नैना से नैना गोरी ऐसन मिला ले, धीरे धीरे मोके तो दीवाना बना वर्ष में बहुत सारा प्रोग्राम होएला। हाँ हाँ बहुत सारा प्रोग्राम होएला, लेकिन वो प्रोग्राम में बाहरे से आर्टिस्ट मन के बुलाने, लेकिन डुअर्स कर ही आर्टिस्ट मन के वैल्यू नहीं देवे ना। लेबे तो बजट आहे पूरा प्रोग्राम कर जितना नहीं खे तो ऊपर से मतलब ज्यादा डबल चार्ज डबल करबे। लगा हाँ दे। तो के बोलाई के वो भी तो प्रॉब्लम है कि नहीं। और जहाँ रहलक रांची से बोलाई कर बात तो हुआ अच्छा अच्छा आर्टिस्ट मना है, अच्छा परफॉर्म करे ना मनी स्टेज में आए के। और एक ठो रांची कहर से एक ठो टैग मतलब हो जाले, एक ठो नाम जगह कर नाम आवेला। शुरुआत से ही हाँ, वैसे ही कुछ हाँ, ना कुछ और गाना कुछ, बनाए। हाँ, आए। शुरुआत तो, ही से कुछ पता लेकिन नहीं होए। हाँ, डिमांड बगरा है, वो जायज सी बात है कि वो तो कोनो खराब ना लगी वहाँ से बोला थे से कर, लेकिन तो मैं इकर लेकिन कोनो के नहीं जाओ खराब है वहाँ से बोला थे वैल्यू नहीं देते, वैल्यू देवे ना, लेकिन कोई कोई ओकर कदर भी नहीं करे ना वैल्यू। जोहार नमस्कार, फिर से एक बार और उनका स्वागत है। अतिथि के बारे में बताए से पहले बताए दे चाहूँ ना जे वो अतिथि अपन कूलिंग अंदाज से अपन खुश मिजाज अंदाज से जे कि ये पूरा देश दुनिया कर दिल के जीत रहा है, मिस्टर कूल भी कह सकेला हमरे मने, मिस्टर संजीवन ग्वाला। स्वागत है तोर हमने के बीच में जे आज स्टूडियो में आए दले और हम से थोड़े कुछ समय दे के हमने के बीच में आए दले, ओकरे धन्यवाद दे। तो हमिन मने जाई राजे बहुत अच्छा अच्छा गीत तो बनाते, बहुत सारा अच्छा गीत मन कंपोज करत है, यानी बहुत ही मीठा आवाज, बहुत ही मीठा आवाज है, सुरीला आवाज है। और लेकिन कूलिंग अंदाज में बार बार ये कहता था कि बहुत शांत स्वभाव देखिए हमरे मने, शांत स्वभाव से अपन गीत मन के गावत थे। तो ये गीत मन के गावे कर पीछे एक तो है नहीं कि के शुरुआत कैसन होला मन में कि मोर मन में का जागला, मैं कैसन शुरुआत कर लो, ये थोड़े को ना कर बताई देते अच्छा होता। तो सबसे पहले जितना भी दर्शक बिंद हैं सबको के जोहार और दादा तो के भी धन्यवाद कि आज हम के यहाँ मौका दिले आवे कर स्टूडियो में और तोहनी से मिले को अलग। और जिसने कि पूछत रहे कि म्यूजिक कर म्यूजिक का शुरुआत कैसे हाँ, होला, मतलब कौन सा जगह में कौन सा टर्निंग पॉइंट में लागला कि हाँ मोके गीत गावे के रूप में थोड़ा फोकस करे फोकस करे चाहिए। हाँ मोके गीत गावे के लिए अच्छा लागे वो चीज। तो मोर एक्चुअली स्टार्टिंग मतलब सीरियस जहाँ से होलो म्यूजिक के लेके उठो रहे मोर एचएस जब कंप्लीट होला, हायर सेकेंडरी जब कंप्लीट होला ओकर पाछे से मैं सीरियस होलो। ओकर पहले तो उतना नहीं रहो मैं। अगर यदि बचपन से कर बचपन से तो मुझे शौक रहे, मतलब दिलचस्पी रहे, मतलब रुचि रहे मुझे गावे कर बहुत ज़्यादा, म्यूजिक में बहुत ज़्यादा सुनत रहो गावत रहो बचपन से भी। लेकिन जब मैं सीरियस होलो, जब मैं एक ठो का गाबो यूट्यूब भी मैं वही टाइम में स्टार्ट कर लो और तनिक सीखे भी लागलो म्यूजिक के, वो टाइम में जाके मैं सीख लो एचएस कर पाछे। ओकर से पहले से स्कूल में जैसे नॉर्मल नॉर्मल गावत रहो, इसने नॉर्मल कहीं भी गावे कर मौका मिला गाय दली इस टाइप से। तो कैसन कैसन गीत मने गावे कर इच्छा करेला या कैसन कैसन गीत खुद से बना है, जैसे कि एक तो हो गया रोमांटिक सॉन्ग हो गया या फिर एक तो हो गया डमकेश टाइप कर हो जाला, हाँ, या फिर थोड़े कुछ रॉकिंग टाइप कर या थोड़े कुछ कैसे रैप सॉन्ग मन के एक लाइन मने, हाँ, तो इस सब चीज के बारे में कैसन कौन में ज्यादा इच्छा करेला, कैसन गीत गावे कर? लेकिन मोई ई चीज के लेके नहीं, मतलब मोई खुद कंफ्यूज रहो, मतलब मोई गावे तो यूट्यूब में गाओ ना रोमांटिक सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग गाओ ना, ठीक है, लेकिन मोई सुने में ज्यादा रैप सॉन्ग बहुत ज्यादा सुनो ना, ठीक है, और क्लासिकल सॉन्ग, मतलब मोर मूड के ऊपर डिपेंड करल कि मोई कैसन, जैसे कि एखन जैसे कि एखन इंस्टाग्राम हो गेलक, सोशल मीडिया हो गेलक, ओकर में जब भी मोई स्टोरीज वगैरह डालम तो ओकर में रैप सॉन्ग बजेला, ठीक है, तो एक ठो वाइब आवेल नहीं ओकर से, रैप सॉन्ग कर एखन जमाना भी रैप सॉन्ग करी। हाँ, और जब मैं सुते टाइम में क्लासिकल सॉन्ग सुनो ना, जे कि हमें लिए बहुत ही लाभदायक भी होएला क्लासिकल सॉन्ग सीखे के, लेकिन भी तो उसन है। और रॉक सॉन्ग कभी काम वाम करो ना, झाड़ू वाड़ू लगाऊं घर में तो मैं रॉक सॉन्ग लगाए के करो ना, जैसन कि उकर में एक ठो अलग ही एनर्जी आवेला, मतलब झाड़ू उड़ू लगाए के पता चलत है कि घर में काम भी चलेला, काम चलेला बहुत जड़ तगड़ा काम। तो वो टाइम में मैं झाड़ू लगाऊं से रॉक सॉन्ग सुनो ना, और कभी कभी रैप सॉन्ग सुनो ना, और सुते के बेरा में क्लासिकल सॉन्ग सुनो ना, या फिर सुबह के क्लासिकल सॉन्ग सुनो ना, तो अच्छा लगल, तो मूड के हिसाब से सुना। एक तो जे रोमांटिक सॉन्ग के रूपे तो खुद कर गाओ थे, वो तो थोड़े को न होला। कभी ट्राई करिस कि मैं भी एक तो रैप सॉन्ग गाई के देखो सर, कभी ट्राई करिस? ट्राई कर रहा हूँ मैं, यूट्यूब में डाल भी रहा हूँ। तो पहले बहुत भी मतलब कहलें बहुत अच्छा लगलक नया सुन के, मोर सांग मन भी बहुत वो कर लें, तारीफ कर लें। एक तो रैप सॉन्ग कर रहा हूँ मैं, खुद से लिख रहा हूँ, जिंदगी कर दास्तां बोल के। हाँ, लेकिन उस टाइम में उतना नॉलेज नहीं रहे मोके रैप कर बारे में कि वर्स का होएला का का होएला, लेकिन एखन जब उके सुनो तो तनी सुन अजीब लागेला कि भाई मैं ऐसन गावत रहोगे के। हाँ, मतलब पुराना कई बार होएला, पुराना कुछ चीज रहे लोग हमें अपडेट होते जल पिछला वाला हमें थोड़े गुन लागेल कि हिकर में सुधार हो सकता, वो पता चलेला उसन लागेल एखन। और कभी-कभी मन में लागेल कि भाई मैं भी रैप करबू तो ऐसन लागेल मोके बहुत कुछ करे के मन करेला, लेकिन कहीं ना कहीं ऐसन लागेल कि भाई पब्लिक एक ठो I mean कुछ तो करत ही अपन भी सेटिस्फेक्शन के लेकिन करत ही, लेकिन पब्लिक भी मैटर करे ओकर में कि पब्लिक कर लेकिन भी करत पब्लिक का तो डिमांड का है। हाँ हाँ हाँ, तो उसन एक ठो आई जाला बीच में। ओके, तो हमरे मने आगे बढ़ब, लेकिन एगो गीत हमरे मने सुने के चाहिए जे जरूर। हमें एक तो अगर गीत सुनाई देते आले गीत सुनाई के तो खुद कर, लेकिन अगर जे खुद के कंपोज कर हिस वो खुद कर और अच्छा गाना तो हाँ, सुनने के बाद में हम और आगे बढ़ब। तो पहले सेटअप कर लो, हमें सेटअप करे के बाद तो ई गाना पहले मोय एक ठो मतलब कुछ अलग करे कर सोच रहो जब से खानी ई गाना के मैं बनाए रहो नैना से नैना बोल के। तो ओकर से पहले भी कुछ ओरिजिनल कर रहो, पर ई ठो मोके मतलब थोड़ा अच्छा लागेला ई गाना। उ गाना में से कुछ गानों में से ई ठो बहुत अच्छा लागल मोके, तो से लेकिन ई गाना के गायक जात हूँ मैं, नैना से नैना। रात के नींदों आवेला गोरिया, तोरे ख्यालों में जागो ना रे, काजोग दिल मोके काजे कर दिल रे, दिन रात बस तो के सोचो ना रे, नैना से नैना गोरी ऐसन मिला ले, धीरे धीरे मोके तो दीवाना बना ले, नैना से नैना गोरी ऐसन मिला ले, धीरे धीरे मोके तो दीवाना बना ले, गोरी का मोके कर दे ले, मोर नींद चैन ले गेले। धन्यवाद धन्यवाद। मस्त, बहुत अच्छा गाना, बहुत और मिठास एक गाना। एखन के जनरेशन है, एखन के जनरेशन के अपन खुद कर लाइफ से कि इस समय लाइफ में बहुत कुछ एक्सपीरियंस कर लो, मतलब जे एगो चीज के चुन ले नी गाना तो एगो लाइन में गेले कि हाँ मोके गावे के दिल से निकल रहा। तो एखन कर जनरेशन कहीं ना कहीं थोड़े कुन हिने हुने उमन भटक रहा है, उमन कर जे चीज के धरेक चाहिए वो लाइन के धरेक ले नहीं सकता है। तो अपन एक्सपीरियंस से उमन कर लेकिन का सलाह देवे के चाहिए? तो जैसन कि बहुत सारा युवा मन होए ना जे मने कंफ्यूज रहे ना, जैसन कि मैं भी रहो एक टाइम में कंफ्यूज रहो कि मैं एच एस कर बाद में का करबो। तो उसन गाइडेंस तो कोई करे वाला, उसन मतलब गाइड करे वाला क्यों नहीं रहन कि ईसन कर तो स्टडी में ईसन कर उसन कर और म्यूजिक के लेके भी ईसन कर, क्यों नहीं रहन कहे वाला। तो उसने ही एखन कर युवा मन के भी होवेला, जहाँ तक मोर एक्सपीरियंस के हिसाब से बताता हूँ मैं ईसन कही रहो तो उसन होवेला। तो मैं तो कहो ना स्टडी सबसे पहले प्रायोरिटी में रख के स्टडी के एखन कर जे ये जनरेशन हर एक क्वेश्चन है, हाँ, ये हाँ, एकदम हमिन कर जे समय है कि हमें के एरिया ही ऐसा नहीं जे हर एक के कोनो गाइडेंस मिलबे नहीं मिलबे नहीं करेला। हाँ, ऐसा होत है। हाँ, तो उमन से मैं इतने के एक चाहो ना कि प्रायोरिटी स्टडी के राइख के साइड्स में ओकर साथ साथ में अगर यदि जे भी उमन कर पैशन जे के है ना उ जे लेके जे के लेके रुचि है नु मने जेकर में तो के साइड साइड से करते रहे के चाही, नहीं छोड़े के चाही। एक ना एक दिन वो भी अगर यदि मेहनत करत है पूरा डेडिकेट कर दो थे वो अपन मतलब टाइम के अगर देवत है सही सही तरह से, जैसे कि गिटार कोई बजाते हैं तो गिटार में अपन टाइम के दो थे जितना भी फ्री टाइम के और सिंगिंग में, तो मन जरूर कुछ ना कुछ कर सकते स्टडी कर साथ में लेकिन भी। बहुत कोई अगर सोच आए कि नहीं मैं पढ़ लिखे का हुई, अब मैं गाना गावे वाले मैं सोशल मीडिया में मैं फेमस हो जाबो, नहीं नहीं जैसन कि टिकटॉक वीडियो मन भी बनाते हैं, वीडियो नाचते नाचते ही मन फेमस हो पैसा इसने आवेला, ऐसन सोच है। नहीं, तो का ऐसन सही है क्या? नहीं नहीं, ये गलत बात है कि एक्चुअली शायद अब मोर एक्सपीरियंस के हिसाब से बताबू मैं, अब आदमी का हमें सामने वाला वो तो मैं नहीं जाना ना, लेकिन मोर एक्सपीरियंस के हिसाब से बताबू हले स्टडी कर के का होई ये बात बहुत गलत है के, और मैं म्यूजिक के लेके चलबू ऐसा नहीं होएला। काले कि म्यूजिक भी ऐसा चीज है कि नहीं कि इकर में भी बहुत सारा मतलब कभी-कभी टेक्नोलॉजी जे टेक्निकल नॉलेज मन लागेला कभी-कभी की करे के, लेकिन और बिना बहुत पढ़ाई हाँ, कर नहीं होएला नहीं होएला, मतलब बिना मतलब पढ़ाई कर पढ़ाई तो इकर में भी जरूरी है। जरूरी है। एटलीस्ट ग्रेजुएशन या फिर एटलीस्ट हायर सेकेंडरी तो कर लेवे के ही चाही, मैं जहाँ तक कहब। ओकर पाछे ही जाए कि म्यूजिक में पूरा मतलब समर्पित हो जाए नहीं कोई कोई, जैसन कि समर्पित होल पाछे तो कुछ ना कुछ होबे करे। जैसन कि एखन मैं फुल टाइम म्यूजिक करो ना, तो वो हिसाब से एखन मैं भी ग्रो करत हो, तो एखन 100K पहुंचे वाला है, 1 लाख सब्सक्राइबर पहुंचे वाला, तो मोर ले बहुत बड़का अचीवमेंट रही उठो, तो कुछ दिन बाद में हो जाए, एखन 99 तो होइए गेला। तो उसने है कि जैसे मैं फुल टाइम दिलो म्यूजिक के नहीं, तो उसने मैं ग्रो कर लो, तो स्टडी कर बाद में ही फुल टाइम दिलो नहीं मैं भी कि एकदम पहले से स्टडी स्टडी छोड़ दिलो, उसन नहीं के, तो चल चल चलते रहे चाहिए साथ साथ में दोनों चीज के। अच्छा, अपन जे ई करियर में जे सॉन्ग मन के, गीत मन के गावे या बनाए में का का स्ट्रगल मन के फेस कर ले अपन लाइफ में? होइल स्ट्रगल, फाइनेंशियल स्ट्रगल हो गेला Financial कोई या कोई क्रिटिसाइज कर लाई के गेले तोर से नहीं हुई तो नहीं कर सकबे, इसन इसन कोनो सिचुएशन फेस होला? हाँ, बहुत ज्यादा। मोर मोर टाइम में, वो टाइम में जब स्टार्ट कर लो, बहुत ज्यादा होला क्वेश्चन। पहले तो घर से स्टार्ट होएला स्ट्रगल करे। पहले घर कर आदमी भी कोई कोई, जैसन कि हर फैमिली में नहीं होएला, पर कुछ कुछ फैमिली में होएला। घर में कहना कि का करत हिस नहीं, इसन म्यूजिक व्यूजिक का है कि सब गाना वाना गाय के का होई नहीं, तो उसन घर से भी स्टार्ट होएला। और कोई कोई बहुत सपोर्टिव भी होए ना कोई कोई फैमिली से। मोर फैमिली है, आमा इतना सपोर्टिव है कि भाई तो के करे के कर, लेकिन अच्छा से कर वो चीज के। तो उसन है, मोर आमा बहुत अच्छा है मोके। मतलब घर सपोर्ट परिवार ले फुल्ली सपोर्ट करेला। सपोर्ट करे ना, लेकिन कोई कोई कर उसन नहीं होनी सपोर्ट कर, तो बहुत स्ट्रगल होएला। मोर भी जैसन कि दादू रहे, मोर आमा तो मुझे बहुत सपोर्ट करेला, लेकिन दादू रहे जे सेठो रहे कि इसन में काम नहीं चली, उसन टाइप कर मतलब रहे तो का होवी के करके। हाँ, एक एक करके का होवी। तो फर्स्ट टाइम जब मैं गिटार की इंट्रो भी कही रहे मोके ये सब बात के कि का स्टडी में ज्यादा ध्यान दे इसन ला। तो ओकर पाछे फिर भी मैं कर लो कर लो, करते करते गेलो। एचएस कर पाछे ज्यादा उ होलक मोर, तो उ टाइम में मोर दादू कर भी एक्चुअली मैं जब फर्स्ट ईयर में रहो, सेकंड दादू कर भी देहांत होलक। तो ओकर पाछे मैं म्यूजिक में भी टाइम देलो और आमा भी बहुत सपोर्ट करलक मोके माठो। तो ओकर पाछे जे भी होलक, एखन जहाँ भी आहो, वही एखन करते आहो। एखन फ्यूचर कुछ सोच, फ्यूचर प्लानिंग अगर जैसन कि पहले ही बता दे कि मैं फुल्ली फुल टाइम अब मैं म्यूजिक में ही देव, फुल टाइम में म्यूजिक में ही देव, तो ये पहले ही गलत तो फ्यूचर प्लानिंग का है कि म्यूजिक के लेके का का मतलब एक तो सोच रहा है कि का कभी मतलब मूवी लाइन में भी उतरे कर कोनो विचार है? एक्चुअली मुई फ्यूचर के लिए नहीं, मैं तनी सुन मतलब इसन सोचो ना कि म्यूजिक मतलब म्यूजिक से इतना मतलब यह है मोर कि मैं कुछ भी करबो तो म्यूजिक कर अंडर में ही करबो, इसन टाइप कर मतलब सोच है मोर। मतलब म्यूजिक छोड़ के कुछ और नहीं करेगा? हाँ, म्यूजिक छोड़ के और कुछ नहीं, और म्यूजिक के अंदर में ही करे कर एक ठो मतलब है मोर म्यूजिक के म्यूजिक कर अंदर में रह के कोनो ना कोनो करबो। जैसन कि होलक मैं सीख सीखो एखन सीखो तो ऑडियो मास्टरिंग हो गेलक, मैं खुद कर गाना खुद रिकॉर्ड करो ना, कंपोज करो ना, म्यूजिक बनाओ ना, तो एखन सीखते आओ, सीखते आओ, सीखते आओ, तो कुछ ना कुछ तो होवी। मतलब इतना मैं करे लायक हो तो ऐसा तो नहीं कि मतलब कुछ ही नहीं होवी। मतलब कोशिश बेकार तो नहीं रही। जाए। हाँ, बेकार नहीं जाए, मतलब कोशिश तो रही मोर, हर समय हमेशा कोशिश रही कि कुछ ना कुछ कर लेबो म्यूजिक में, ऐसा एक सोच तो मोर। मैं एक सवाल पूछ रहा, फिल्म लाइन में अगर कभी मौका मिले तो का फिल्म लाइन में जाए कर? लेकिन कभी भी मन में ऐसा सोच कि हाँ, कभी मौका मिले तो जरूर जाओ? उसन तो एखन तक नहीं सोचो एक्चुअली फिल्म कर, लेकिन नहीं सोचो, लेकिन मैं एक इंडिपेंडेंट आर्टिस्ट कर जैसन सोचो ना कि मुके लेवल में आए के मतलब होएल नहीं, एक तो मतलब इंडिपेंडेंट आर्टिस्ट मैं का लेकिन सोचो ना कहल से भी मुके मतलब जे स्ट्रगल मैं कर लो नहीं लाइफ में, जे स्ट्रगल जे फेस कर लो मैं उस टाइम में, मोके बैंड में गावे के लेकिन भी जब मैं मौका मांगो तो मोके नहीं देवत रहे, रिजेक्ट कर देते रहे। जैसन कि उस टाइम में मोर से मतलब का रहे कहल से स्टेज में गावे के बहुत शौक रहे पहले से, तो मैं कुछ कुछ बैंड मेंबर्स उनसे भी बात कर लो कि दादा, मोके तोहनी मन बैंड में का गावे कर मौका मिले, मैं गाना गावे के चाहूँ। तो वो टाइम में मोके ई रिजेक्ट कर देते रहे कि नहीं नहीं, और कोई कोई आसरा दिलात रहे, आस दिलाई के ना टेक्स्ट आवत रहे मन, ना ही फोन आवत रहे, इसन इसन बहुत देख लो। तो से लेकिन मैं खुद के इंडिपेंडेंट आर्टिस्ट लगे ही सोचो ना और खुद इंडिपेंडेंट रही के करेक्ट खोजो मैं कोनो भी चीज के। कुछ कुछ चीज में देख ले मिला, कुछ कुछ आर्टिस्ट मना है या कोई कोई सिंगर मना है हमके डुअर्स में और काफी कंप्लेंट मन उमन का सुने के लिए मिल रहा। उमन कंप्लेन करे ना कि डुअर्स में बहुत सारा प्रोग्राम होएला, हाँ हाँ बहुत सारा प्रोग्राम होएला, लेकिन वो प्रोग्राम में बाहरे से आर्टिस्ट मन के बुलाना, लेकिन डुअर्स कर ही आर्टिस्ट मन के वैल्यू नहीं देवे ना। तो का कहाँ तक ये सही है? का उमन के मतलब उमन के या तो इमन के वैल्यू नहीं देवल जाता है या तो इमन ज्यादा पैसा मांगत है या का हो सकेला? दोनों बात सही है, कोई को गलत नहीं कहबो। एक्चुअली वैल्यू नहीं देवे ना, ये बात भी कुछ हद तक सही है और कोई कोई ज़्यादा चार्ज भी लेवे ना, जैसन कि होवेल नहीं। आज तो ए आज में इतना इतना मोर गाना चला थे, आप तो मोर चार्ज इतना बढ़ाए देबो मैं, लेकिन वो हिसाब से सही चार्ज भी तो करेक्ट पड़ी नहीं ओके आर्टिस्ट के। लोकल है किस तो यहाँ कर तो वो हिसाब से लेबे हल तो तोके बोला भाई नहीं। अब तो ही लेबे तो बजट आए पूरा प्रोग्राम कर जितना नहीं खे तो ऊपर से मतलब ज्यादा चार्ज करबे, हाँ, तो तोके बोले ही के वो भी तो प्रॉब्लम है कि नहीं। तो इस इकर चलते हैं हमें जैसे आर्टिस्ट कर भी मतलब मतलब ये हो जाएला मतलब होएल नहीं कहीं ना कहीं। हाँ। मतलब अपन हमिन भी ऊपर में ही पिसा जाते, हम भी ऊपर में पिसा जाते, में घुन भी पिसा जाते। हाँ हाँ, तो मन सोचे ना, उमन कभी सोच का हो जाए एठो इतना चार्ज करेला, एठो तो और ज्यादा चार्ज करी, इसन हो जाए। मोके तो डायरेक्ट कितना जन कहे ना, पूछबो नहीं करे ना चार्ज कर, लेकिन मतलब इसन कोई कोई बाद में कहे ना, ए तो के लायक रहे मोए तो इतना चार्ज करबे से, लेकिन मतलब नहीं पूछ रहो टाइम में, लेकिन तो इतना नहीं करी इसला, इसन टाइप करो होएला कभी कभी बात। तो कोई दूसरा कोई लेवत है चार्ज, लेकिन पिसा जाते हैं हमें, इसन हो जाएला कभी कभी। काले की काफी चीज सुने के लिए मिल रहा हमरे मने जब मिला तो इस सब चीज में आवेला तो डुअर्स कर ही आर्टिस्ट मने कंप्लेन कर लाए, लेकिन कंप्लेन करे कर बाद में जब पता चला तो नहीं ज्यादा चार्ज ले ना, इस टाइप से बात आवेला। तो डुअर्स कर बेटा है कि डुअर्स कर बेटी वो हिसाब से देख के चला से थोड़ा अच्छा वही वही हिसाब से चले चाहिए, वही हिसाब से कर तो कहीं दूरिया भी जाए ना कि नहीं बहुत दूरिया, तो वो हिसाब से अगर चार्ज अगर यदि लेबाई तो अच्छा रहे जहाँ तक मोके लागेला। और जहाँ रहलक रांची से बोला एक बात तो हुआ अच्छा अच्छा आर्टिस्ट मना है, अच्छा परफॉर्म करे ना वो मने स्टेज में आए के, और एक ठो रांची कहर से एक ठो टैग मतलब हो जाए ना, एक ठो नाम जगह कर नाम आवेला शुरुआत से ही, हुए से ही कुछ ना कुछ गाना कुछ हाँ आए शुरुआत ही इसे, लेकिन हाँ डिमांड बगरा है वो जायज सी बात है कि वो तो कोनो खराब ना लगी हुआ से बोला थे से कर, लेकिन तो मैं इकर लेकिन कोनो एक नहीं जाओ खराब है हुआ से बोला थे वैल्यू नहीं देते, वैल्यू देवे ना, लेकिन कोई कोई ओकर कदर भी नहीं करे ना वैल्यू देवल कर। अच्छा ओके, हमरे मने लास्ट बात में जात एखन कोई अपकमिंग सॉन्ग बना है क्या, कोई गीत एखन आवे कला है खुद कर बनाल ऐसन कोई गाना है अपकमिंग सॉन्ग एखन? एक्चुअली मैं एखन इसन काम करे लायक हो कि मोके दूसरा जगह से भी सॉन्ग मतलब मिलत है। ओके, तो जैसे कि रांची वगैरह से मोके सॉन्ग मिलत है तो मैं उमन कर काम करत हूँ, जैसे कि मोके उमन के गाना लागी उमन के तो उमन मोर से गाना लेवत है तो मैं वो गाना मन में काम करत हूँ। एखन बहुत सारा है क्वेश्चन कहे जा बोल तो अपकमिंग 3-4 ठो है। और रिसेंटली जे अलग हुआ मोर दिल में वो तो बहुत ज्यादा चललक यूट्यूब में एक डालत है सोई। हाँ हाँ, यूट्यूब कर चैनल का नाम? मोर यूट्यूब चैनल का नाम है Sanjeevan Gwala music. Okay, Sanjeevan Gwala music. धन्यवाद देख हमें कर साथ में जुड़े कर लेकिन, और बहुत ही मधुर सुर कर साथ में बहुत ही मीठा आवाज रोरे कर है और बहुत ही अच्छा से गाविला, तो हमें कर साथ में जुड़े कर लेकिन धन्यवाद। और इसने ही हमने मने चाहिला जी इसने और भी आगे बढ़ते रहा और भी आगे चलते रहा, तो हमने कर साथ में रोरे मन के भी जुड़े कर लेकिन धन्यवाद। और भी इसने ही और भी बहुत सारे और भी गेस्ट मन हमें कर बीच में आवे कला है रोरे मन के बीच में लेके आवे है। और हमने मैंने विशेष करके रिक्वेस्ट करी रोरे मन से कि ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो के शेयर करा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करवा ताकि बहुत सारा आदमी मन कर बीच में वीडियो मन पहुँच सको। और साथ ही डुअर्स कर आर्टिस्ट मन के कहीं ना कहीं मौका वो मन के आगे बढ़े कर एक ठो मतलब प्रेरणा मिलो, इंस्पिरेशन मिलो और वो मन प्रेरणा होते हुए आगे बढ़ो के। तो ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो के शेयर करवा के जोहार।